भागवान, के हो गया? क्यूँ लत्ते काढ काढ फेंकण लाग री सै? आज मैं अपणे पीहर जाऊंगी। ओहो, पीहर जागी, के बात? आड़े छोड़ के क्यूँ जागी? मैं आड़े किसके सहारे डटूंगा? तू कदे फिल्म दिखाता ना, शॉपिंग कराता ना, कदे मन्ने घुमाण लेके जाता ना, आगे पाछे नीम तले। मेरी बात सुण, तू रोज जा सै सोनिया गेल्यां, कदे मॉल में जा है शॉपिंग करण, कदे फिल्म देखण जा सै, कदे पिकनिक मनाण जा सै, अर मन्ने बताती भी नहीं तू। मन्ने कह दी ना, मैं आज जाऊंगी तो जाऊंगी अर फेर उल्टी नहीं आऊंगी। भागवान, देख, इसा ना कहा करे, चली जाइए, बाकी के करण जा सै उड़े? हैं? राजी खुशी जा सै या छोह में जा सै? 2 साल हो गए मन्ने मेरे पीहर जाए, मैं मेरी माँ की शक्ल भी भूल गई। अरे तेरी माँ, अरे भागवान, मैं बता दूंगा। इसी मोटी मोटी आंख तेरी माँ की, पतले पतले होंठ, इसे लांबे लांबे बाल, इसे लांबे लांबे दांत। ना, ना, दांत नहीं, दांत नहीं, दांत की मैं बता दूंगा। मन्ने नहीं बेरा, आज मैं अपणे घरां जाके रहूंगी। इन कपड़्यां ने बैग में घाल के अर मन्ने बस में बैठा आ। भागवान, मैं तन्ने बस में तो बैठा आऊंगा। न्यू बता, तन्ने आड़े कौन सा दुख तकलीफ सै? नौकर चाकर रहे आड़े, अर हांडणिया फिरणिया मैं तेरे पाछे रहा, फेर भी तू पीहर जाणा चाहवै सै। मन्ने नौकर की के ऐंठ दिखावे है, उसने तो दहेज में मैं ल्याई थी, अर मेरा मेरी माँ तै फेटण का जी कर रहा सै, मैं तो जाऊंगी। अर तू चिंता ना करे, मैं अपणे नौकर गिंडू ने कह जांगी, तेरा पूरा ख्याल रखेगा, तेरा खाण पीण का अर तेरी दवाइयां का। अरे ओ गिंडू, अरे ओ कुंभकर्ण के बाप, ओ उसने और चून, इसके तो हळक में डंडा देकर सारे घर के जाले तार द्यो। देखे ना, सूरज दो लाठी ऊपर उठ आया अर पड़्या सै आड़े खड़ खड़ करता। ओ कसारी सी मूछां आले, एक सुणता होता है, देख के टेम हो रहा है। देख, सुणता भी हो। अरे ओ गिंडू, देख के टेम हो रहा। मालिक, तन्ने टाइम नहीं देखणा आंदा के? रोज टाइम देखण खातर मन्ने ठावेगा। अरे मूर्ख, मैं तन्ने टाइम देखण खातर कोनी ठामता। मैं तो तन्ने टाइम दिखा के ठाऊं सूं। जे इतना लेट उठेगा तो घर का काम क्यूकर करेगा तू? ठीक सै, इब मैं उठ लिया, इब मैं आप्पे कर दूंगा सारा काम। बतावै तै न्यू सै जणू अनशन पर कर ठाया हो। आके चाह बणा ल्या। आए मधु, सै के घर नै? कित जा रही है? ना जी, वा तो अपणे पीहर जा रही सै। हमने तो वा कदे पीहर जाती ना देखी। लड़ाई में जा रही है या राजी खुशी जा रही है? ना, लड़ के क्यूँ जाती, कती राजी खुशी जा रही सै। आप बताओ के काम सै? पहलां वा गली में दिख जाया करती, इब 2-3 दिन हो गए दिखती ए ना। मन्ने सोची कदे बीमार हो रही हो, बेरा ले आऊं। ना जी, कती ठीक सै। आ जाओ, बैठो, चाह पी के जाइयो। अरे गिंडू, चाह ल्या नै। ना जी, चाह नै तो रहण दो, घर नै काम घणा पड़्या है, मैं तो चालूं हूँ। ठीक सै जी। अरे गिंडू, चाह बणावै सै के उसकी दारू काढै सै? घणी हाण ला दी। अरे ले आ नै। डट जा, चाय बणाण लाग रह्या सूं, इतना तगाजा मान रह्या। हैं? चीनी तो खत्म हो रही सै। कोई बात ना, या बूरा गेर दूं, मतलब तो चाय मीठी करण तै सै। ले, क्यूँ कलश रह्या है? मिनट मिनट में चाह दे दे, चाह दे दे, जी सुक्के सै। मन्ने बेरा सै तू मेरी सुसराड़ तै आ रह्या सै, बाकी बहुत बकवाद करण लाग गया, तेरे कान पे दूंगा मैं, बकवाद करे। मालिक। हाँ। मालकिन कद आओगी? मैं लेके मालकिन कद आवैगी? देख, दूध गेरण नै हो रह्या। आवैगी जब आ जागी, क्यूँ बकवास करण लाग रह्या है? मालिक, चा किसी लागी? चा की फेर पूछिए, पहले मन्नै लैटरिन में जाण दे। ओ। ओहो, मेरा भी प्रेशर बण ग्या, एक बार खाली हो आऊं, फेर आके बर्तन धोऊंगा। मालिक, तू तोळा बाहर आ जा, ना मेरा सबके में लिकड़ जागा। अरे टैंकी खाली होए बगैर क्यूकर आ जां? मैं आधे अधूरे काम ना करया करूं। थोड़ा सबर नी राख सके था? घणा तकाजा हो रह्या था, कति ताता गू खाणा था तन्नै? बकवास कर रह्या। तन्नै फेर देखूंगा, इब तो इमरजेंसी है। इमरजेंसी? इमरजेंसी के, तू वेंटिलेटर पे सै? देखे ना तकाजगी रे। ओ, ओ, ओ हरामखोर, बाहर लिकड़। अरे सो गया के? अड़ै करड़ा काम बढ़ रह्या सै। ओ गिंडू। थोड़ा बाहर आ जाऊं, इसा के हो गया? अरे गिंडू, ओ बाहर आ जा, गड़बड़ हो रही सै। गड़बड़ नै के तू ब्यावैगा? हाथ तो धो लेण दे, आऊं सूं। बाहर लिकड़िया ना। हप। अरे गिंडू। मालकन राम राम, आप आ गए? के बात है, कोई दिख नी रह्या, कड़ै गए सारे? मालकन, आप चाय ल्योगे? हाँ, ल्यूंगी बिल्कुल, जा बणा ल्या। ईब ल्याया। हेलो। हाँ माँ, तू चिंता ना करे, मैं ठीक ठाक पहुँच गई हूँ। हाँ, सब ठीक है आड़ै, ठीक है। लो मालकिन। गिंडू, तेरा मालिक कित गया? मालकिन, वो तो लैटरिन में जा रह्या है, बेरा नी उसकै के हो गया। अर तड़की का 3 बजा लिया, एक एक घंटे में बाहर आवै है। एक एक घंटे में बाहर आवै है? इसी के आग लाग गई उसकै? बेरा ना के हो गया उसकै। मेरे भी पेट में गड़बड़ सी होगी। अर लैटरिन में वो बड़ रह्या है। एक काम करूं, मैं पड़ोसण सोनिया अर कै जा आऊं। ए, मालकन भाजगी। इब्बे तो आई थी, अर इब्बे भाजगी। मालक तै बताऊं हूँ। आए मधु, तू कद आगी? ए तू डट जा। अरे इसा के तगाजा हो रहा, के रेल लिकड़ै सै? ये जो पहले लिकड़ै है उन्हें तो काढ लूं, पाछे बताऊंगी। मालिक, ओ मालिक, तोळा ए बाहर आ जा। रे लैटरिन तै आराम तै कर लेण दे, क्यों रोळा कर रहा है? के तेरी दादी भाजगी? ए मेरी दादी कोन्या भाजी, मालकन भाजगी, मालकन। हैं? तेरी मालकिन को ढाणै आई अर को ढाणै भाजगी? इब्बे आई थी अर इब्बे भाजगी। अरे इब इस उम्र में के जी में आई उसके? रांड की एक्सपायरी डेट आ रही है अर इब भी अफेयर करण तै ना डटती। मेरा लठ ल्या। ले मालिक लठ आपणा अर जा टोह ल्या। अरे तू भी चाल गेल्या, तू के आड़ै मोड़ बणावैगा? मालिक, मैं नी जांदा, बहू तेरी भाजी है अक मेरी भाजी है? अर आप्पे जाके टोह ल्या। एक तो यो लुगाई अर एक यो 1.5 फुटा जमाई, मैं तो कती ए खा लिया इननै। मालिक, छोह में मन्नै आवै, चाल। तगाजे तै चाल, गाम की सीम में तै लिकड़गी ना, फेर हाथ नहीं आवैगी। अरे किसे नै न्यू मत कहियो के फत्ते की बहू भाजगी, या बात ध्यान राखियो। जकर ना करूं तो सूंघ कै टोहूं, अर जकर तो करणा ही पड़ेगा। अरे चाल। अरे गिंडू, ये लठ पकड़, तू ए टोह ल्या, मेरा तो फेर पेट में मरोड़ा बण गया। मैं जरा फ्रेश हो आऊं। बहू उसकी भाज री है, टोहंदा मैं हांडूं हूँ। अरे सतीश, तन्नै नफे की बू देखी के? भाई, देखण की कोशिश तो कई बै करी, पर ढंग तै नहीं देख पाया। अरे ओ चारां के सरदार, मैं न्यू कहूँ हूँ, थोड़ी हाण पहले देखी के? ना भाई, मन्नै तो ना देखी। क्यों, के बात होगी? भाई, नफे तो नाटै था, अर बिना बूझे क्यूकर टोहूं, नफे की बू भाजगी। हैं? नफे की बहू भाजगी? फेर भाई मैं आड़ै के करूं सूं? इस दुख की घड़ी में मन्नै तो नफे के गैल होणा चाहिए। तो चाल फेर, दोनूं टोहेंगे। भाई, टोहण नै के वा भैंस सै, आप्पे गई सै, आप्पे आ जागी। तो इब आपां नै के करणा चाहिए? करणा के सै, चाल नफे धोरै चालांगे। चाल। हाँ, इब बता बेबे, इसा के तगाजा मान रही थी? ए बेबे, के बताऊं, पीहर तै आई थी अर आते पेट में मरोड़ा बण गया अर म्हारे आली लैटरिंग में तेरा जेठ बड़ रहा था। ज्यां मारे मैं तो थारै आगी। कोई ना बेबे, कदे कदे इसा हो जाया करै। और बता, थारे घर नै सब ठीक सै नै? हाँ बेबे, म्हारे तो सब ठीक सै। ल्याई, मैं चालूं हूँ, तेरा जेठ भी संभालना है, कई दिन होगे। हे भगवान, सारे दुख आज ए देणे थे। एक तै मरोड़ा, ऊपर तै लुगाई भाजगी। हैं? के हो गया? किसकी लुगाई भाजगी? हैं? मधु, तू आड़ै सै? और मैं के कोरोना का टेस्ट कराण जाऊं थी? हैं? तू तो भाजगी थी यार। के बकण लाग रहा है? मैं तो सोनिया के घर तै आई सूं। मन्नै लागै रात नै पूरी बोतल खींच गया, इब तै ना उतरी है। भगवान की सूं, तेरे जाए पाछै मन्नै कती दारू का हाथ नी लाया। हाथ ना लाया होगा तो थोपड़ा ला लिया होगा। अर तेरे तै किसनै कही मैं भाजगी? मेरे तै तो गिंडू नै कही थी के मालकिन भाजगी। रे, मैं तो सोनिया के घरां लैटरिन करण गई थी, चा पीते पेट में इसा भुंडा मरोड़ा बण गया। मेरे भी चा पीते पेट में मरोड़ा लाग्या था। मेरी निगाह में उस गिंडू नै उस चा में किमे गड़बड़ कर राखी थी। चा पीते लैटरिन कानी भाजूं था मैं। अरे गिंडू, तू तो न्यू कह था नफे की बहू भाजगी, वा तो घरां ए सै। भाई, भाजी तो थी, उल्टी आगी होगी। चाल, धोरै चाल के बूझांगे। मालकिन, आगी तू? आगी मैं, मैं तै अड़े थी। तू न्यू बता, तन्नै या सारे कै अफवाह क्यूँ फैला राखी है कि मैं भाजगी? मन्नै कदे अफवाह फैलाई थी? मन्नै तो तू भाजदी देखी थी। रे कमीण, मैं भाजी ना थी, मेरे पेट में मरोड़ा बन गया था, मैं तो सोनिया के घरां लैटरिन करण गई थी। अच्छा ठीक सै, ठीक सै, चुप हो जा इब, जाकर रसोई में छोले बना ले। अर सुण, उनमें माड़ा सा मीठा सोडा गेर लिए, तावले गल जाएंगे। ठीक सै मालकिन। अरे इसा सोडा गेर दिए जिस तै मरोड़े भी डट जा। मीठा सोडा देखूं हूँ पहले तो। मीठा सोडा तो कोन्या पाया, मालकिन तै बूझूं हूँ। मालकिन, ए मीठा सोडा कुण से डब्बे में सै? एक गोल सा डिब्बा सै, ऊमें है मीठा सोडा। मन्नै तो ना पाया मीठा सोडा, डब्बा तो यू खाली सै रे। यू डब्बा मालकन नै दिखाऊं अर वा ए बतावैगी। मालकिन, यू डब्बा सै के? यू तो खाली है। हाय राम, यो खाली किन्नै कर दिया? इसमें तो मीठा सोडा था। मन्नै खत्म कर दिया, घर में चीनी कोन्या थी, इसमें बूरा थी अर मन्नै वा चाह में गेर दी। अरे सुसरे, तन्नै चाह में चीनी की जगह मीठा सोडा प्या दिया। जब वो मेरे पेट में मरोड़े लाग रहे हैं, मार साले के। मार इसके। मार करया। रे चंदगी। हाँ। भाई, म्हारे डोला पे एक शीशम का पेड़ था, वो किसने काट लिया? मन्नै काट लिया। तन्नै क्यों काट लिया भाई? वो तो म्हारे डोले पे था। अरे थारे डोले पे था तो के हो गया? लाया तो मन्नै था, थारा क्यूकर हो गया? अरे जमीन तो म्हारी थी। अरे तू स्याणा माणस होके इन बातां नै नहीं समझता। तू मन्नै एक बात बता, तड़कै जब तू अपणी छोरी नै ब्याहवैगा अर ऊके जो बाळक होंगे, वे बटेऊ के कहवावैंगे अक तेरे कहवावैंगे? अरे सुसरे कमीण, बात तो पेड़ की चाल रही थी अर तू छोरी ताईं पहुंच गया, तन्नै शर्म नहीं आई? बेशर्म। अरे रळदू, मुंह संभाळ के बात करिए। के कहै सै बेशर्म? तेरै इसे घुसंड प्याऊंगा, आड़ै ए तेरी शर्म धरी की धरी रह जागी। मार के दिखाइए। ए ले, मान जा मखा, मेरे हाथ तै खून हो जाएगा। अरे तू ले। ए, छोड़ दे, तेरी खाल नै तार दूंगा। डट जाओ, डट जाओ, के कर रहे हो? तू न्यू ना मानै। ए मेरे यार, इतने समझदार हो गए, लड़न लाग रहे हो। शर्म नहीं आती तमने? ए मेरे यार, भगवान नै या जिंदगी थारे तै लड़न खातर दे राखी सै? प्यार तै रह्या करो। म्हारा इतना बड्डा परिवार है, कदे तमनै हम आपस में लड़ते देखे हां? भाई, ना तो हम किसे तै आज ताईं गाम में लड़े अर ना म्हारे परिवार में कदे कोई लड़ाई होई। इतने स्याणे माणस होके अर तम बाळकां की ढाळ आपस में लड़न लाग रहे हो, तमने शर्म आणी चाहिए। चलो इब हाथ मिलाओ, गले मिलो, आगे तै कदे मन्नै लड़ियो। हाँ, न्यू भाईचारे में रह्या करो। अच्छा, मैं चालूं भाई। जा भाई, अच्छा। मिल के रह्या करो। बिल्कुल। बीड़ी ले रहा है। हाँ, पा जाएगी चंदगी, चाल यार, बैठ के बीड़ी पीवांगे। प्यार की बीड़ी पीवांगे, चाल। चाल। बैठ भाई। अरे बीड़ी काढ ले। ले भाई, ला ले। अरे मत एक बीड़ी ले रहा तू। अरे मैं तो बरती हूँ आज, तू ए पी ले। अच्छा, देख्या ना फैसले करणिया। बात सुण भाई, इसका राह बांधना पड़ेगा। अरे चंदगी, यो ठीक कह था। हमने गाम में सबके लड़ाई होंदी देखी, पर भाई फत्ते के परिवार में कदे लड़ाई होंदी नहीं देखी। अरे जा नै तू, झूठ बोल रहे है, इसा हो ही नहीं सकता। ना भाई, मैं साची कहूँ सूं, इनका आपस में बहुत घणा प्यार सै। दुनिया बदल सके सै, पर ये आपस में नहीं लड़ सकते। अर जै मैं इनका जूत बजवा दूं, तो फिर के दे? जै या बात सै नै, हाँ। तो लागी शर्त। जै तन्नै इनकी लड़ाई करवा दी, हाँ। तो मैं तन्नै 5000 रुपये दूंगा। हाँ। अर तन्नै इनकी लड़ाई नहीं करवाई ना, हाँ। तो 5000 रुपये ले लूंगा। हाँ, मंजूर, ले हाथ मिला। शर्त पक्की? पक्की। देगा नै? हाँ। जा तै, मैं इनका इसा जूत बजवा दूंगा, अक सारा गाम खड़्या देखे। अरे मन्नै बेरा सै गाम में तेरी कितनी इज्जत सै। तू निरा झूठा सै, कुछ नहीं कर सकता। तू पैसे तैयार राखिए, जब मन्नै उनकी लड़ाई नहीं करवाई नै, तब मेरा नाम भी चंदगी नहीं। ठीक सै। आइडिया। हैं? मखा शताबो, के कर रही सै? आँख बनवा रहा सै के? दिखता कोनी, बर्तन मांजण लाग रही सूं। तू आड़े बर्तन मांजी जाइए, तेरा घर उजड़न नै हो रह्या यार। के? पर तन्नै के फिकर, उजड़ी जा। हैं? इसा के हो गया, बता तो सही। तन्नै नहीं बेरा, फत्ते का खसरा लिकड़न लाग रह्या सै। जाए रोए, के कहन लाग रह्या सै? उसका खसरा क्यों लिकड़ै? खसरा लिकड़ै तेरै। मुंह संभाल के बात करिए। देखो भाइयो, किसा जमाना आ गया। मन्नै तो ताई भलाई की बात बताई, या मन्नै गाल बक्कण लाग गी। मैं ना मानती तेरी किसे बकवास नै, झूठा किते का, लिकड़ जा आड़े तै। तू मेरी क्यां नै मान्नै सै? अरे देख, गारंटी तो इसी ले रही, जणू का खसरा लिकड़ नहीं सकता। मैं सच कह रह्या सूं, तेरी कसम, ऊ कै खसरा लिकड़ लिया। मैं तेरी किसे बात पे विश्वास ना करूं, तू एक नंबर का झूठा सै। ना मानती तो कोई बात नहीं, पर एक बात बताऊं, तू अपणे घर आळे का हाथ चाट के जरूर देख लिए, अर जै हाथ नमकीन लागै, तो न्यू सोच लिए उसका खसरा लिकड़ लिया सै। अरे मैं जा सूं, तू नै रोज चेक जरूर करती रहिए। इसने तो मेरा बहम सा कर दिया, वो तो इब चेक करना ही पड़ेगा। कदे यो साची कहंदा हो। फत्ते की बहू तै तो पट्टी पढ़ा दी, इब फत्ते के साले का नंबर। रे रिंकू, एक डंडा पकड़ा, ले भैंसां खातर डंडा बनावांगे। अरे रिश्तेदार, राम राम। रे राम राम चंदगी, आजा बैठ। हाँ हाँ, ले भाई बैठिए। भाई, के कर रह्या है? रे के करूं था रिश्तेदार, डांगरां खातर डंडा तैयार करण लाग रह्या सूं। फिर तो रिश्तेदार, एक डांगर घेरण खातर यो डंडा मेरा भी बणा दे। रे रिश्तेदार, हाँ। तन्नै इसा डंडा बणा के दूंगा, अक डांगर आप आप आगे हो लेंगा। अच्छा? हाँ, ईब छोल्या। हाँ। अरे छोलण के ऊपर एक बात याद आई, तन्नै एक बात का बेरा सै? कौन सी बात का? अरे साले, तू भी निरा डंडा रह गया। अरे रिश्तेदार, इसी के बात होगी? क्यां तै नाराज हो रह्या तू? अरे साले, तू आड़ै डंडा ही छोलता रहिए, उड़ै तेरे जीजा नै तेरी बेबे छोल गेरी। क्यों झूठ बोल रहा है तू? अपनी आदत तै बाज नहीं आवै, वो तो घणा शरीफ परिवार है। अरे वे रोज तेरी बेबे नै पीटैं, तू नै शरीफ बतावै है। अर बात सुण, वे आज फेर तेरी बेबे नै पीटेंगे, तेरे तै बचाई जा तै बचा ले। चंदगी, तू घणी बकवास मत ना करै, चला जा आड़े तै। अरे मेरे साळ्यो, थम चार-चार भाई हैं, इतने लाम्बे ठाडे होके अपणी एक भाण की रक्षा नहीं कर सकते? डूब के मर जाओ। हट! हाँ भाई, रमेश के सोचण लाग्या? अरे यो तो कह के चल्या गया रिंकू, इब के करां? भाई देख, मन्नै इस चंदगी की बात पर कती भी विश्वास कोन्या। यो नरा नाश करण का सै। बात तो ठीक कह है तू, सै तो यो घणा झूठा। के बेरा यो साची कहता हो। चाल, आपां लुक के देखांगे। जै जीजा म्हारी भाण नै पीटता पा गया, तो जीजा का बक्कल फोड़ द्यांगे। यो डंडा उस्से काम आवैगा। चाल, चालां। चाल भाई, चालां। या तू मन्नै दे दे रे। ले भाई, वो बैठा फत्ते का बड्डा भाई, इसका भी दिमाग घुमाणा पड़ेगा। अरे तू आड़ै हुक्का पीण लाग रह्या, उड़ै तेरे भाई नै पीटण लाग रे। रे इतनी हिम्मत किसकी जो मेरे भाई कै हाथ ला दे? तेरे भाई के साळे की। के कही? ठीक कहूँ सूं, तेरे भाई के साळे तेरे भाई नै पीटण लाग रे सैं। रे मैं या बात कती नहीं मानूं, वो इसे माणस ना सै। ना मानता तो ठीक सै, मन्नै के है? वे जब ऊकी गेर के खाल तार देंगे, जब मानेगा। मैं चालूं हूँ भाई। अरे इसकी बातां पै तो विश्वास ना हुंदा, कदे यो सही कहंदा हो। एक बै चाल के तो देखूं। अरे फत्ते। अरे सुणाइए। के करे है भाई? दिखता नहीं, डोले संभालण लाग रह्या सूं। अरे तू आड़ै डोले समारी जा, उड़ै तेरी बहू नै थारे पड़ोसी समार दी। अरे इसा के हो गया? अरे तेरी बहू बावळे कुत्ते नै पाड़ ली। हैं? मेरी बहू कुत्ते नै पाड़ ली? हाँ। अरे कुत्ता तो नहीं मर गया? अरे तू आड़ै कुत्ते नै रोता रहिए, तेरी बहू पागल होगी अर वा लोग्गां के बुड़के भरती हांडै है। हैं? मेरी घरआळी लोग्गां के बुड़के भरै सै? मैं नहीं मान सकता भाई या बात। ना मानता तो ठीक सै, जब वा तेरा बुड़का भरेगी तो आप्पे मान जागा। हैं? जब मेरा बुड़का भर लेगी तो मैं भी पागल हो जाऊंगा। अरे मैं या बात तो समझाण लाग रह्या सूं, तेरे तै बच्या जा तो बच लिए। अर देख वा आगी रोटी लेके। भाई मैं तो यो चाल्या, तेरे तै बच्या जा तो बच लिए। सुणै सै के? हाँ। रोटी खा लो, पाछै कर लियो यो काम। उड़ै पेड़ तळै चाल, उड़ै आऊं हूँ। अच्छा। हाँ, यो डंडा सही काम आवैगा। जब बुड़के भरण लाग्गी तो इसकी जरूरत पड़ सकै है। आण लाग रह्या है, यो ए मौका सै, इब्बे चेक करके देख ली। मेरी सासू की बुड़का भरै है। मेरी गलती के है? छोड़ दो। बचाइयो रे, इसका के हो गया? हाँ भाई। वो चंदगी तो सही कहवै था, यो जीजा तो म्हारी भाण नै साच्ची पीटण लाग रह्या सै। ठीक कह रह्या भाई। चाल, देखांगे इस बहन के टके नै। चाल भाई। समारांगे। चाल, चाल। हाय माँ, छोड़ दे। अरे भैण के टके, मेरी भाण कै मारै, ले दाती दे एक बार, मेरी सासू का ना काटूंगा आड़ै गेर के। हैं? ये तो सच्चे मेरे भाई नै पीटण लाग रहे सैं। मैं देखूंगा मेरे साल्यां नै। मेरे भाई नै पीटण लाग रहे हो। अरे ओ, के कहे था अक फत्ते के परिवार में कदे रोला ना होता? सही कहूँ था भाई। तै न्यू कर, 5000 रपिये गोज में घाल ले अर चाल तन्नै दिखाऊं तमाशा। भाई, रपिये तै मेरी गोज में सै, पर चाल तू तमाशा दिखा। चाल आ। ले, मार इसकै। वो देख सामी तमाशा। आ बेटे, खींच 2 मीटर। शाबाश, मारो। अरे बात सुन, 5000 रपिये काढ। ले मार इसकै खेंच के लठ। अरे फत्ते। हाँ। कमीण तै बहुत देखे। अच्छा। पर तेरे तै घाट घाट। एक, दो, भाइयो, तीन, कदे किसे के बहकाए में आके अपने घर में रोला ना करियो, सुख शांति तै रहियो। इस बरगे कमीण गाम में बहुत पा जाएंगे। हाँ, सही कह सै।